महिमा नाग कहे ना गुणी तो सुन लो शिव महिमा शिव थारे की शक्ति अखिल शिव थारे की शक्ति अखिल ध्यान करू शक्ति ब्रह्मा ध्यान करू शक्ति विष्णु ध्यान करू शक्ति ब्रह्मा सुन लो शिव महिमा नाग कहे ना गुणी तो सुन लो शिव महिमा नहीं बड़ा सुंदर भाव महापुर कालू अरे तो शिव भक्त जना पड़गला हाँ तो परिचय अरे तू की पिला अरे चंद्र पिला अरे तू अंतरा पिला की बात में तो देखा दऊनी अरे तो सठिक जाति हाँ शिडिलिक कैस्ट या को भाषा कहियो एटा खंडे इंग्लिश जाको ओडिया रे कहो ओडिया रे हला एक नंबर गुरु कंजा अरे अरे हटिए अरे हटिए कोन भद्र समाज बसचू तो गोरो बाती छुले छुआ के कहू जे आगे अरे समस्त कहउछंती तमे जानो ना आगे हीरा कम्म एथि छुआ गले चलियो काई चलियोनी आपण ओडिया पिला हेगी राती पाइले जो गाई घरे पहुंचा हां हमें हाथी पिला हेगी राती पाइले से गाई घरे पहुंचू इधर बीचमा फिरे छुआ नाही नीरा बोलम दे ओडिया पिला हेगी राती पाइले जो बंधा पोखरे गाधौचा हां हमें हाथी पिला हेगी मध्य राती पाइले से बंधा पोखरे गाधौचू पानी रे बीचमा तो थोड़ा आला नाही रोबो तो पूरा दिन वाला पांडा गोटे नाही गिरपू हां हां समो राती पाइले तमे जो गाड़ी बास रे जाऊ हमें से गाड़ी बास रे जाऊ गाड़ी ड्राइवर खपु किना ब्रेक मार देले तम देह को हम देह तम तम इनि केन देह के हपेला बेली होनी आ के न छुआ को अरे आ छुआ बोले चलिबनी काई चलिबनी भारत सरकार आसला दिन ठारू हरिजन रामजन गिरिजन भीमजन डिंगजन नंदजन माछजन हुणजन कापजन नीलजन हमर दछि भाकुरा बिलासला कंपनी अर्जुन इमाने ओडे बाउजे काटिगिरी हम गांटी धरि टेकी दिथि तमे लो पूरा छ आमे हेलो हरिजन ओ तमेला हरिजन हां आकोल कोन गिरिजन ए जो एडीसी मैगला दिया बनथिले मुतिया हो जाईति का बुझे एडीसी गिरी मैगला दिया लेडीज बोल करे हां ताके हेले गिरिजन और टिंका जन तम पछगानी जो टोपी पिंदिगिरी बइनी जो मोहडा घोड़े करा जहा तरकारी खाइले रे पाइसी तरकारी आइस तरकारी हे जाई गेलु हम अधवा इते लाग नहीं खाई खाइले कोन हो ता देहरे कोन ना गुडी एते खाइले हेले ता देहरे ना गुडी आने के रे खली भंगार दे पळे दियो दे टिके छाड़ी दे दियो खलिया गोल्ड ले आओ फिर चटनी खाइयो भाया खाइला है
ମୁହଁଟା ଦେଖ ସମସ୍ତେ କିଣି ଦଉଛି ହାତର ପାଟିନା ଗୋଟେ ଗାଈଟା ଚିନି ତା ମୁହଁଟା ଚିନି ସେମାନେ ହେଲେ ଟିକ ଏମାନେ ହେଲେ ଟିକ ଆମେ କେମିତି କରିବା ଆରେ ବନାଲା କରିବି ଜାତୀୟ ମର ଆମେ ତୋହରି ଜନ ହେ ଜାତୀୟ ଛୁଆ କରିବ ଥାନାରେ କହିବ ଏହା କରିଛି ଭାରତ ଆଇନ ଜାତି ଆମର ଆମେ ତୋହରି ଜନ ହେ ଜାତି ପ୍ରକୃତି ନଥିଲେ ଓହୋ ତମେ ଛକ ତାହେଲେ ଦେଲି ପଡିବ ତମେ ଛଅ ଦେବେନି ହେଲେ ବାପା তোর জাতীয় পরিচয় পাইগলি তোর না কর কি কাম করুছু ভালো দেখিলে ভালো মতে কোন ছাড়িও কোন করিও ভালো দেখিলে ভালো মতে ছোট ভালো ইদার দেখি হলে মোটা কোনা করি খাইলো আর তার যদি মোটা ভালো পেটটা ভালো থিব বিলা মারে বড় ভালো দেখিলে বড় ভালো মতে কোন ছাড়িও কোন করিও বড় ভালো দেখিলে বড় ভালো মতে কেলো করিব ওহো এবে করে মো হবি নে তোতে মু ছাড়িব কথা কওনি তুমি দি হবনা গেল তুমি আরে তোর শ্বশুরার ঘর কোঠি মনতে কি লেখিকি কই পাঠ পড়িছু বহুত পড়িছি আন্ত পড়া মোর হ্যাঁ বলে কেতে তো পড়িছে রে ও আপেলি লড়ন বাস গাড়ি দেই দাম ও আফেলি লঠন পাস তারে 11 কোন রে অষ্টম নবম দশম তারপরে জয় দাম নাই এটা ଗୋଟେ ମାଷ୍ଟରଟା ହେଲାନି 11 ମା ଜାଣିଛନ୍ତି ଏ ଓ ଦଶମ ପରେ କଲେଜ ଆମ ଗାଁକୁ ବଣ ଭିତରେ ଗାଁ ଅଛି କଲେଜ ଉପରେ ତ ଭୁଲ ନା ତମ ଗାଁରେ ଅଛି ରେ ପୁଅ ଆମେ ସବୁ ରାଣ୍ଡି ପୁଅ ଛକରେ ଭେଟ ଏଟା ବୁଢା ନବଘନ ପଇଡାର ଭଙ୍ଗ ସିଲଟ ବଢିଆ ଦେଇଛି ହଇଟା ଧରି ବୁଲୁଛି ତାର ହଁ ନାକି ଥୁ ଏପଟେ ଗୋଟେ ଇଡି ହାତୁଁ ସେପଟେ ଗୋଟେ ସିଣ୍ଡି ହାତୁଁ ମଝିରେ ଟେକିକି ବାହାରୁ ସେ କଣ ହଁ ଦେଖିଲୁ ଦେଖିଲି କଣ ଆରେ ହଁ ଏପଟେ କଣ ଲେଖିଲୁ କଣ ଲେଖିଲି ସେପଟେ କଣ ଲେଖିଲୁ ସେପଟେ କଣ ଲେଖିଲି ମଝିରେ ମତେ କଣ ସେଟା ଲେଖିଲୁ ମୁଁ ଜାଣିପାରିଲିନି ଜାଣିପାରିଲନି ଆଉ ଧୀରେ କଷା ପିନ୍ଧି ଯାଉନୁ କୋଉ ଜାଣୁ ଏପଟେ କଟି ଗଲେ କଟକଟ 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 ସମସ୍ତେ କଟି ଗଲେ ଆରେ କଟି ଗଲେ ଶିବ ଖାଲି କଟି ଗଲେ ଶିବ ଖାଲି କଟକଟ ବଜାର ଅଟେ ମାସ ଘର କଟକ ବାଲୁବଜାର ମୁଁ କରିଛି ସେଇଠି ବାହାଘର ଓହୋ କଟକ ବାଲୁବଜାର ତୁ ବାହା ହୋଇଛୁ ଶୁଣ ତୁ ହେଲେ ବାହା ହେଲେ ଆମୁ আমার এটা হরিয়ার বিজে করবি ମୁଁ କଣ କରିବି তু কোন করবু ହଁ জায়গাটি অপরিষ্কার হয়েছি ঝাড়ু ঝাড়ু সফা কলু ঠিক ତୁ ଏ ତଳ କାମ ପଚରା ଗନ୍ଧିଆ ଜିନିଆ କାମ କିଏ କରିବ ଆଜ୍ଞା ଏ କାମ ମୁଁ କରୁନି ଆଜ୍ଞା কে করছি ଏ କାମ କରୁଛି ଆମର ସାଙ୍ଗେ তোমার পাকে ହଁ
କଣ ପାଖରେ କହୁଥିଲି ତମେ ଆପଣ ଆଜ୍ଞା ସାର୍ କିଛି ଜାଣୁନ ହଁ ତାଙ୍କେ ମୋର ମେଡିସିନ ମୁଁ ତାଙ୍କର ଜାଣିଛି ଜେନ୍ସନ୍ ଘରେ ମୋ ମାଇପ ଓ ତ ମାଇପ ଆସିବ ଡାକିଲୁ ତମେ ଡାକ ହରେ ହଁ ତୋ ମାଇପ ମୁଁ ଡାକି ଆସିବି ରେ ତୋ ପାଖରେ ଛେଳି ମୁଡ଼ି ନାହିଁ ପଳେଇବା ହେ! ନାଇଁ ଦଳିକି ଧାଇଁ ପଳେଇବା ଆଜ୍ଞା ଓହୋ ଡାକି ଧରି ପଳେଇ ଆସିବ ଆଜ୍ଞା ଆଜ୍ଞା ହରେ ହଁ ତୋ ମାଇପ ମୋ ମାଇପ ମୁଁ ଡାକି ଧରି ପଳେଇ ଆସିବ ଆଜ୍ଞା ତୁ ଡାକି କାହିଁକି ଆସିବୁନି ମୁଁ ଡାକିଲେ ଆସିବନି କାହିଁକି କହିଲେ ଆଜ୍ଞା ହଁ ମୋ ମାଇପର ମୋର କାଲି ଟିକେ ନାଗି ଯାଇଛି କଣ ମାଡ଼ଗୋଳ ଗୁଣ୍ଡଗୋଳ ମାଡ ହୋଇଛ କିରେ ଆଜ୍ଞା ଆଜ୍ଞା ଆରେ ସମିସ୍ତର ଗଣ୍ଡଗୋଳ ଘଡ଼ିଏ ପାଇଁ ସମସ୍ତ ଘରେ ଅଣ୍ଡରା ମାଗିନା ଟିକେ ଟିକେ ନାଗୁଛି ହଁ କିନ୍ତୁ ଆମ ଅଣ୍ଡରା ମାଗିନା କାଲି ଯୋଉ ନାଗା ନାଗୁଥିଲେ ମୋ ପା ହଁ ମୁଁ ଡାକିଲେ ଆଇବନି ଆଜ୍ଞା ଡାକି ଆସିବ ଡାକି ନାଗୁଛୁ ମୁଠା ଗିରିବ କଣ ବାଡେ ପଡି ଯାଉଛୁ ଆଉଥରେ ପାଣି ପିଇ ଯାଉଛୁ ନା ହଉ ଯଦି ବାଧ୍ୟ କରୁଛ ବେଲେ ଗୋଟେ କାମ କର ଆଜ୍ଞା ହଁ ଦଣ୍ଡ ନା ଦଶରୁ ଯୋଡ଼ିଏ ପଦ ଡାକିଦେବି ଆଜ୍ଞା। ଯଦି ନ ଆସିବ ବେଲେ ତମେ ଡାକିବ ହଁ ନା ଆସିବ ମୁଁ ଡାକିବି ଆଉ କିରେ ଆସ ରେ ମୋର କେଳିବ କୁନ୍ଦର ଦାନା କିରେ ରସିକ ରହମଣ୍ଡନା ଆଇସ ଆଇସ
যদি তোমরা থাকো ছাতি মামা ধরা হেব হে ছাতি মামা ধরা হেব
साथे कौन है देखो आगे किए আমার জড়িয়া কি লাগছে কইলা তবে রাজা কৃষ্ণ ধরে দেখা হচ্ছে তোমার দড়ি নাই রাজা কৃষ্ণ দড়িও দুটো ঠিক আছে ये गाल है टमाटर जैसे लाल है फंटा ये साथे हां आगे कौन हम खोता ही हम तो আছে आगे में खोता नहीं है हां आगे में टका दिया रा তোকে দিও রে দিও রে ডাক্তার উঠে দেও তো দিও রে ডাক্তার উঠে দিও हां ये साथे चॉकलेट खा कर सही ओहो भाई को बोले के बोल तो काट के बोली बोली खाते खाते आए नहीं तो नहीं क्या बचा दिलो कौन है कॉलेज में पाठ पढ़ला रो पिल्ला रे नो हां अंकल मरला हम जानते ओ हम जानते के साथे हां तो ये कौन हबो कौन है मते छाते की पड़ेले এরা বালি ভাঙা দণ্ড আসলে ব্রেকআপ হয়ে যাচ্ছে আগে পাইলে और जाने ওরে বলিল না सुना तो पड़ेले मते छाते ও তোকে ছাড়ি শুরু তো বলিল हां তারপরে পড়ে জানতে সাথে কোন ও তাঙ্ক বড় ভাই না ধরে ও তাকে বড় ভাই তো বালছু हां কি তোর কি হল নাই আন্টি মতন কাটিয়ে বসে দিয়ে মো রাখি দে হ্যাঁ হ্যাঁ টোকা দিয়ে अरे भी হ্যাঁ તમાર ચકલેટ क्या पैसा चाहिए हाय हाय તમાર ચકલેટ क्या पैसा चाहिए मम्मा ଏ ଝିଅ ତାକୁ ବସିବ ଟିକେ ବସୁନ हाँ हाँ कौन है कौन মনে জীবি লাগে শ্রাবণ লিভি পারে না মনে জীবি লাগে শ্রাবণ লিভি পারে না দেখো রে লিখে রাখি দেখো রে লিখে রাখি
हाँ। ଯଦି ଖାଉଛୁ ନା ପୁରୀର ପ୍ରସାଦ ବୋଲି କୋଉଠି ବୁଝୁ ହଁ ବସି ଦଉଛି ରଖିଦବା ନା ନା ତୁ ରଖିଦେ ଜାକେଟ ରଖିଦେ ତୋ ବାଳ ତୁ ରଖିଦେ ମା କଳାଗାଡ଼ି ଗୋଟେ ଗୁବୁ ଗୁବୁ ଦେବିଲୋ ଧାଡ଼ି ଗୋଟେ ଗୁବୁ ଗୁବୁ ଦେବିଲୋ ଧାଡ଼ି ଦେ ମୋ ମା ଲାଗେ ଆମେ ଗାଉରେ ବଡ଼ ହମ ଗାଉରେ ଆଇଲା ରେ ଆଇଲା ନିଜର ଲୋକ ଆଇଲା 12 ବାଜିଗଲା ଧିକି ଘଡ଼ିରେ ଗାଣ୍ଡି ମାର ଗାଣ୍ଡି ଏ ଭାଇଆ ଏ ଭାଇଆ କେ ଭାଇଆ ମଧୁ ଉଡାવો ତୁ ଭାଇଆ କେ ଭାଇଆ तू भैया के भैया तू भैया तो मां भैया के भैया तू भैया रे तो माई को भैया आया महाप्रभु कोठगर पिंड देखिगिरी मुसोया काम पड़ी गले ना मो भैया हां तू सब जानछु भारत रा प्रधानमंत्री के से कथा मते जणा भारत रा विराट कोहली दिन को केतरा संकट होगा मारती से कथा मते जणा भारत रा हीरो हिरोइन माने दिन को केतरा अंगे पे चेंज करछन से कथा मते जणा आ गोटे को धागा नानी ओ कथा जानि पारबो दुकान रे केटी बाकी खाउ दिनु जानि पानी भलो मोटे गांधी मारा भाई हां भलो कथा जानि सब जानछु ଘରେ ଯ ପିଲା ତିନିଟା ରଖି ଯାଇଛୁ ତ ମୋ ପାସ ଭାଇବ ସେ ପିଲା କେଣ ମୋର ଆଉ କାର ସେ ପିଲା ତ ଭାଇ କଦିଅର भाई रे से पिला कार भाई कदिअर ଭାଇ ବୋଲା ତୁ କହିଲୁ अरे बो तू तो कम भले पे पिला दिला थोड़ी आतिला घरକୁ बोला मते देला आतिला ଆମ ମୋବାଇଲ ଗାଡି ପିଆଇला ए कोई आतिला ତାଙ୍କ କାହା ପୁରା ଜଣେ ତ ଗଲା ହଁ। କାକେରେ ଗୋଟେ କାକେ ଧରି ଯାଇଲା ସେ ପିଲା କେଣ ମୋର से पिला कार ଭାଇର पिला भाई रो ପିଲା ନା ରହୁଛୁ आ भाई पिला कार रो ଭାଇ ପଡା ମୋର हां ଭାଇ ପଡା ମୋର ପିଲା ଯା ରହୁଛୁ ଓହୋ ପିଲା ଆର ତାର ନାଇକିନା ତୋର ତ ଭାଇଟା ଦେଖି ଭାଇ ଜୋର ये लोकना कौन है रे कोई आके बंद करो राम बोल रे बोल है संख्या तू रामचंद्र के बस्ती लो और राम बोल रे बोल हां आया बस पूरा सफा पूरा क्लियर ये ये बोले बोले देखे ନାଇଁ ନାଇଁ ଟିକେ ଖୁସାନକୁ ଯା ଏରା କେଣ आगे आगे से तो भाई का ए मार कौन है बाहर कर दिलू हमें कहलो बाहर जा मोबाइल जा बाहर जा डायरेक्ट से तो कुटुंब ए कुटुंब को कौन है बस्ती दिलू केन आंदोलन बारे मुक्ति बोल है बोला सामान्य को बसे दिले अरे ओ फाटाले बाहर कर दिलू बाहर देली कुटुंब बोले बसे दिलू बसे देली सिके जानछु के जा से डिस्को मिस्टर टिका बोल रे विश्व मित्र टिका रो फिंगर वो हां हां ए केरे पट्टा को लागी कौन के भी निकली तो उठा लेट हो उठियो ବସୁନୁ उठियो रे ଆଁ उठियो देखिए चेष्टा करी उठा ଏଇଠି ବସୁନୁ ସେଠି ବସ होटेला एतर कले ताके ए हम लोग ये मोरुती कौन बोले हम लोग ओ मोमो दिले ते भले डाके रे पांडी आलो मोर सुरक्षर बोधी मइसी आलो मोर कौनी अंडा पकड़ा सीधा अंडा गरम मिठा खाई खाई कुटु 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 अरे ता कुकुर बा बिले बिले देखलु रे से कटक शहर झियो कटक सहर झियो हां काई जा पचार दी कटक रे पूरा सस्ता कइ परियो ते पकड़ पकड़ काई पचार दी अरे छुए कहलो कटक कोन सस्ता कहलु କଟକରେ ଶସ୍ତା ଦହିବରା ଦହିବରା ସସ୍ତା रे बो ଗଲା ବଜାର ବୁଲି ହାନେ ବଜାର ବୁଲୁଛି ମତେ ତାଲା ପକେଇ ଦଉଛି ତା ସେ ଦହିବରା ଖାଉଛି ନାଇଁ ଆମ କଟକ ସହରରେ ଦହିବରା ଶସ୍ତା ଆମ ଗଞ୍ଜାମରେ କୋଉଟା ଶସ୍ତା ଜାଣିଛୁ କଦଳୀ ଆସ୍ତା କଦଳୀ ହେଲେ ସେ ଗଞ୍ଜାମ ସେ କଟକ ସହର ଝିଅକୁ ମୁଁ ଗଞ୍ଜାମିଆ ପୁଅ मिया ना रे बो मिया बोले पठाण होई जुबु बो भोलदाम पुओ ଗଞ୍ଜାମ ପୁଅ ଆକୁ ମୁଁ ମଙ୍ଗେଇ ताके ଆକୁ ମୁଁ ମଙ୍ଗେଇ ताके ଆଜ୍ଞା ଆଜ୍ଞା କହିଲେ ତତେ ମୁଁ ମଙ୍ଗେଇବି ଲୋ ମଙ୍ଗେଇବି ताके ଅଦିନା ପୁଣି ବହୁଳିଲା ଆମ୍ବ ବହୁଳ ଲୋ ଆମ୍ବ ବହୁଳ
পরি গলা তোতে সহল লো তোতে সহল বউলিলা আম্ব বউল লো আম্ব বউল পরি গলা তোতে সহল লো তোতে সহল তোকা পাইল বুলো তোকা পাইল বুলো আঞ্জলি ভিতরে ওয়া চাউল আলো আঞ্জলি ভিতরে ওয়া চাউল বউলিলা আম্ব বউল লো আম্ব বউল পুরি গলা তোতে সহল লো তোতে সহল উপার্জন মোহ ধনিয়ালো তাহার হবুত সোনা কনিয়া তাহার হবুত সোনা কনিয়ালো বদলি দিব দুনিয়া উপার্জন মোহ ধনিয়ালো তাহার হবুত সোনা কনিয়া তাহার হবুত সোনা কনিয়ালো বদলি দিব দুনিয়া রূপা পাই বসিব রূপা পাই বসিব সৌখিরা পীরে কত রাগাল আলো সৌখিরা পীরে কত রাগাল বউলিলা আম্ব বউল আম্ব বউল পুরি গলা তোতে সহল তোতে সহল ଆସିଲା হ্যাঁ କାଳେ ମହାପୁର କଥା କହିଲୁ ମହାପୁରୁ ମହାପୁରୁ কি মহাপ্রভু କି ମହାପୁରୁ ଆରେ ମହାପୁର ସେ ଆଜି ମୁଁ ଜାଣିଥିଲି ରେ ଏତେ ବଡ ହେଲାଣି ମହାପୁରୁ ଆଜି ମାନେ ଜାଣିନୁ ଏଡ ହଲୁ ସେ କୋଉଠି ନାହିଁ କୋଉ ମହାପୁର ତାକୁ ଦେଖିନୁ କୋଉ ମହାପୁରୁ କଥା ଆରେ ମହାଭାରତର ତୃତୀୟ ପାଣ୍ଡବ ବୀରର ଅର୍ଜୁନ ଆସିବେ ଓହୋ ମହାଭାରତ ହଁ ମହାଭାରତ ନାହିଁ କିଲୋ ମହାଭାରତ ମହାଭାରତ ନାଇଁ ଲୋକ ମହାଭାରତ ହଁ ମତେ କହୁଛି କଣ କହୁଛୁ ମହାଭାରତ ନାହିଁ କିଲୋ ମହାଭାରତ ହେ, ଭାତ ନାଇଁ ରେ ମହାଭାରତ ହଁ ପିଇ ଦେଇକି ମୋର ନାଚି ଯାଉଛୁ କଣ ଏମିତି ହଉଛ ମହାଭାରତ ନାହିଁ କିଲୋ ମହାଭାରତ হ্যাঁ মহাভারত ମହାଭାରତର ତୃତୀୟ ତୃତୀୟ ପାଣ୍ଡବ ବୀରର ଅର୍ଜୁନ ଆସିବେ ମୋର ହଉନି କି ତୁ ମତେ ବଚାଉଛୁ ଆଉ ଘଣ୍ଟାଟେ ରହିବି କହୁ କାଲି ତତେ ମୋବାଇଲ ଦେଖିବି ତାପରେ ଦେଖୁ ତାପରେ ମତେ ପଚାରୁଛୁ ମହାଭାରତ ନାହିଁ କିଲୋ ମହାଭାରତ হ্যাঁ মহাভারত নাই মহাভারত ହଁ ମହାଭାରତର ତୃତୀୟ ପାଣ୍ଡବରେ পাণ্ডব তৃতীয় পাণ্ডব ତୃତୀୟ ପାଣ୍ଡବ ଆରେ ସିଧା ନମ୍ବେଇକି ମତେ କଣ ସିଧାରେ ତାର ସଟକଟ କଣ ନା ଦିଲେ କଣ କହ ଅର୍ଜୁନ ବାବୁ ବୋଲି କହ ଅର୍ଜୁନ ମହାପୁରୁ ଆସିବା ପୂର୍ବରୁ ମୁଁ ଘୁଷୁରୀ ମାଂସ କିଲେ ଆଣିଛି ତୁ ହକିରି ପଳେଇବୁ ମୁଁ ପୋଖରୀ ଆଡେ ଯାଇକିରି ପଳେଇବି ଘୁଷୁରୀ ମାଂସ ତାକୁ କଷାକଷି କରିଦେବୁ ଖାଲି ଆଜି ଆଣୁ ତାଟିଆଡେ ଦେବା ଖାଉ ହଁ ଆଉ ତାଟିଆଡେ ବେଜାର ଆଳୁ ଦେବା କିଲେ ଖାଉ ଆଉ ଯେତିକି ବଳିଯିବ ଆମେ ଅଣ୍ଡରା ମାରିନା କେମ୍ପା କେମ୍ପି କରିଦେବା ଡୋଲି ଘୋଳି ହେଇକିରି ଶୋଇବା ଏ ମହାପୁରୁ ଆସିବା ପୂର୍ବରୁ ମହାପୁରୁ ଜାଗା ନିର୍ମଳ ଭାବରେ ସଫା କରିଦେ ଆମେ ଘରକୁ ପଳେଇବା ଘୁଷୁରୀ ମାଂସ କଷିବା ଖାଇବା ঝাড় মারিবি ঝাড় মারিবি যে ମୁଁ ଯାହା ଯାହା କହିବି ମୋ କଥା ମାନେ ଚଳିବୁ ତାହେଲେ ଝାଡୁ ମାରିକି ପଳେଇବା এই তুই তো মোর মাইপ মুন্ডু তোর অন্ধ আর তো কথা শুনিনি আর জন সে বাজে বাজে আলাদা হাত কহিবু তো হাম করিবি সিনেমা দেখাই নেবি হাত কহিবু তো হাম করিবি সিনেমা দেখাই নেবি ঘরকু আসিলে রোষেই নকরি হোটেলরে ঘুমাই ଆଉ କଣ କରିବ ଖାଲି ହୋଟେଲରେ ଖାଇବା ଆଉ ହୋଟେଲରେ ଖାଇ ଖାଇ ବୁଲିକିରି ଭିତରିଆ ହେଇଯାଇଥିବା ମେନ୍ଦରୁ କହିକିରି ନୂଆରେ ଗୋଟେ ଗାଡି କିଣିଛି ଜାଣିଛୁ ଯୁବକ ସକାଳ 7 ରୁ ସନ୍ଧ୍ୟା 7 ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଫେରିଲେ ଯାଇକି ଷ୍ଟାର୍ଟ ହୁଏ ସେ ଗାଡିର ଆବାଜ ବି ଜାଣିଛୁ ହାଲୋ ଫଟଫଟିଆରେ ବସେଇ ମୁଁ ବସେ ପଟ ପଟ କରି ଚଲେଇ ଫଟଫଟିଆରେ ବସେଇ
पता बाटा करी चलेली हटा सटा हेउ नाही रस करी बिनी बांधे खेरेली घर बुआ रे रोसेई न करी होटल रे खुआई कौन करिए जानछु हेलो उडा जहाज रे उडेई मुंड रे उडा जहाज रे उडेई उडा जहाज रे उडेई तबे उडा जहाज रे उडेई सधा जहाज रे उडेई तबे कोठा मरे कोठा बाडेई जहाज कहिबो जहाज म करबी चिकने मोहरा सुहाई खाइला पीला पुल्ला पुल्ला परे तो नुगाटा पिंदोनु काढिगिरी रखेलु अरे बे काई न पत्थर मार करे बो नुगाटा मार ठमाडल कहउथरे त माइलो कांटाडु मुझिलो गालियाडु आ कोन बेले म मागिना न बाहिनी भाबिले न आ कोन तो पे कोन आनी मो पे कोन आनी गेटु हेलो तो पई आनी भी बनारसी बाटो मो पई आनी भी दौड़िया खटो तो पई आनी भी बनारसी बाटो मो पई आनी भी मो पे गुलु खटो सेई खटरे मो राती दिन बसे काले लाला मेला हे जाहु कहिबो राम कहि जीवा देखि तो जहा कहू तू जहा सुनिबी ताहे सुनिबु त ताहे मत गंजे आपु सुत सब छाड़ दबो ना सब छाड़ देबी हां सब छाड़ देबी हां मग दिलो हां ले मत लो जे न पाए मत तांग बाउंसुडी जाक मो मग छाड़बी की कर खाहेबेनी तू छाड़बो ना ए मुड़ो छाड़ देबी तू छाड़ दे हां मुड़ो आओ गंजे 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 हां ये न खाए गंजे धुआं न बाउंसुडी जाक घोड़ा मा मुड़ो ककल की टिके टिके खाऊ ना छाड़ देबी हां आओ सुट्टू सब चाले मोले ठुसो तू मरी जा तू मर जा मु मठी हां तू मरी जा मु मरियो तू केतरा खैता कोन तू मरिले जल्दी जल्दी छिड़ा आपन संख्या भागी में जहर धवाल वाचंदी चाली मो पास हां तो बोपारो पड़ो हां तू तो बोपारो पड़ो बोले तो बापार बळो जरो पसे मु हाले मु पळे मो ससुर हे अरे से पळा ता बापार तो बळो तो ससुर पिला ने पिला के काम हो आपके भेटा मन के तरह जा कोने बाड़ी करो जा की तो मत मो मरजी हां मो मरिले का करियो तू मरले तो बड़ होनी की आनी आ सीए मरिले तो मिलना नहीं आनी आ सीए मरिले तो सांदला नहीं आनी सीए मरिले तो अब होनी आनी मनी सब सीए से मरले तो मरले नहीं आनी आ सीए मरिले बंदरी आनी सीए मरिले बंदरी आनी तो बहु आनी आपा बो मरिले तो बहु मरले तो मौसी आनी माउसी मरिले तो मौसी मरले तो ननद आनी मननो मरिले तो ननद माने तो सासू आनी माने कंडाला बिला सा मत कुछ ए मत तू केनो तो मने को मागल माइबो करू रे कौन बोल नाही रे सासू कौन बोल ता सासू तोर कोण हो रे सासू मार माई बाबा गबला उसे ओ तू माइबो हो तोर मां बो रे ता सासू तोर मां बो बरा हां कोण ज्ञान रहू ये मो माई बो हां ता खइटा हां ता सासू नहीं बागिया मो मां हो बागिया मो मां हो आगे के मतो पियो ना के मोरे मरि जीवो डरे डरे तो होइयो हां के मतो खो ना गया मतो कोनो इन मतो खागी मोर हले के कोन मा मो मागिना कोन ना गया मो मतो छाड़ देई आ तो छाड़ देबी और दे छाड़ दे अब खाई क्यों को खानो नहीं गंदियो लो वो खाइले गंदियो लो नहीं गंजे नहीं अब क्यों खाई मजो गंजे सब छाड़ी दे आमे को जमा को बेसी साग पखाला खाइ मैं मशीन चले नहीं विटामिन सब साग पखाला खाइ साग पखाला खाले विटामिन हो भल लागे खाइबो हां हो सब छाड़ दे मैं हाबला से आपको दे दी छाड़ दे हां
ছাড়ো মারে মারে মোরা গলা দেলা আরে সুজা ছাড়ো মারে মারে মোরা গলা দেলা আরে সুজা বাড়ি ধিয়ান হইল না খালি ধিয়ান আছে ধিয়ান তো মারো যে বাড়ি अरे भाई कौन कौन है कौन है खोली करे कई काम तू कह कौन है कह हां ଆମର ସବୁ ଯାକ କାମ ହସ ଖୁସିରେ ସରିଲା हां काम सले कौन होला ଗଲାରୁ ଆମର ଆଜ୍ଞା ମୋ ମାଇପ କାନ୍ଦିଲା कौन आज्ञा तो माइको ହଁ ତତେ ନେଇକି ମୁଁ କଗଜ କରି ଯିବୁ ମୋ ମାଇପ ଆଜ୍ଞାରେ କାନ୍ଦିଲା हां सिकले तोर कौन होला ମୁଁ ହେଲେ ଆଜ୍ଞାରେ କାନ୍ଦିବି ओए भाई ने काजलो ऑर्डर के हिसाब तू करी तो लाज रहू नहीं ନହେଲେ ଘରୁ ଗଲେ ମୋ ମାଇପ ମତେ ଦଅନି ଆଜ୍ଞା कौन दबोनी କଣ ଦଅନି ଖାଇବାକୁ ଦଅନି କେন ଦଅନି ओ खाइब तो तोरे कादू ହଁ ଆଜ୍ଞା ମୋ ମାଇକିନା ଯେମିତି କାନ୍ଦିଲା କୁନ୍ଥେଇକିରି ଆମ ଗାଁର ଗୋଟେ କଥାଟେ ମନେ ପଡ଼ିଗଲା ତମ ଗାଁର ଭଜରା ରହୁଥିଲା ସୁରତରେ ମାଇକିନାରେ ରହୁଥିଲା ଗାଁରେ ହଁ ମାଇକିନା କଣ କଲା ଭଜକୁ ନଗେଇଦେଲା ଫୋନ ଫୋନ ଯେତେବେଳେ ନଗେଇଦେଲା ତା ମାଇକ ଫୋନରେ କାଉଣ୍ଟର କେମିତି କହୁଥିଲା ଜାଣିଲ କେମିତି କହୁଥିଲା କହିଲା ମାନି ନିଅ ମାନି ବାପା वा ମୋ ମାଇକିନାରେ କେମିତି କହିଲା ପଞ୍ଚମ କଣ୍ଠ ନାହିଁ ମାନି ନିଅ ମାନି ବାପା ମୋର ନମସ୍କାର ନବ ମୁଁ ଏଠି ଭଲରେ ଅଛି ତମେ ଭଲ ଥବ ମାନି ନିଅ ମାନି ବାପା ମୋର ନମସ୍କାର ନବ ମୁଁ ଏଠି ଭଲରେ ଅଛି ତମେ ଭଲ ଥବ ଓଡ଼ିଶା ଛାଡ଼ିଲ ସୁରତରେ ରହିଲ କିଣା ଗାଡ଼ି ତାକୁ ଘରେ ରଖି ଗଲ ସେଠି ଯଦି ଭଡ଼ାରେ ଗାଡ଼ି ଚଢ଼ିବ ହେଲମେଟ ପିନ୍ଧୁଥବ ଧାନ ମୋର ହେଲମେଟ ପିନ୍ଧୁଥବ ହେଲମେଟ ପିନ୍ଧୁଥବ ଧାନ ମୋର ହେଲମେଟ ପିନ୍ଧୁଥବ ସ୍ନେହର ମାନିବ ମୋର ସ୍ନେହ ଟିକେ ନବ ମୁଁ ଏଠି ଭଲରେ ଅଛି ତମେ ଭଲ ଥବ ସ୍ନେହର ମାନିବ ମୋର ସ୍ନେହ ଟିକେ ନବ ମୁଁ ଏଠି ଭଲରେ ଅଛି ତମେ ଭଲ ଥବ ଗାଡ଼ିଟା ରହିଲେ ବଳଦ ନାଚିବ ମଝିରେ ମଝିରେ ତାକୁ ଚଲାଇବ ସିଏ ଚଲାଇବ ସିଏ ତାକୁ କହିବ ହେଲମେଟ ପିନ୍ଧୁଥବ ବୋଲେ ସିଏ ହେଲମେଟ ପିନ୍ଧୁଥବ ହେଲମେଟ ପିନ୍ଧୁଥବ ବୋଲେ ସିଏ ହେଲମେଟ ପିନ୍ଧୁଥବ ଆଜ୍ଞା କଣ ହେଲା ଏତିକି ଯେତେବେଳେ ଭଇଦେଲା ମାଇକିନା ଫୋନରେ କହିଦେଲା ଭଇଦେଲା ଚାପ ପଡିକି ଗାଁକୁ ପଳେଇଲା ଡବଲ ଆସିଲା ଗାଁକୁ ଯେତେବେଳେ ପଳେଇଲା ତା ଦେହରେ ଏଡେ ସବୁ ମାର ଥିଲା କୋବିନା ମରିବ ହେଲା ତା ମାଇନା କହିଲା ହେଲମେଟ କଥା ଆର ମନେ ନାହିଁ ଆଉ ଯେତେବେଳେ ମରିଗଲା ତା ମାଇକିନା 30 ରୁ ସୁବିଧା ଛାଟି ବାଜି ଫଟେଇକି କୁନ୍ଥେଇକି କାନ୍ଦିଲା ଥରେ କାନ୍ଦୁନି ଭୟ ତ ପଡୁଛି କାନ୍ଦିବନି ଆଖିରୁ ଲୁହ ବାହାରୁନି ହଁ ଏ କାନକ ସାଇନ କଲି ଜାଣିବା ପାଇଁ ବୋଲି କାନ୍ଦୁଲା ହଁ ହଁ କେମିତି କାନ୍ଦୁଲା ଜାଣିଲ କେମିତି କାନ୍ଦୁଲା କହିଲା ଇଏ ରାତି 4 ରୁ ଯାଉଥିଲେ ମୋ ପାଇଁ କାପାଳ କଲାରୁ ଛତି କରିକିରି ଆଣୁଥିଲା ଇଏ ରଗାଗି ଅମର ଇଏ ରେ ବେଗି ମାରିବ ବୋଲି ରାଜା ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ ଜାଣିଥିଲେ ଆମ ବାଟଣରେ ମୁଁ ଧାନ ଫଣି ପକେଇ ନଥାନ୍ତି ଇଏ ମୋର ଛତିଆ କାଣ୍ଡ ये काला टिका तर पतरी खाई के तो गांडी के की ठोकी ना पिया ना बोला तो ये अनवर रदा आया तो कांतरी बाटे की से जमतरी चारि तर खाई डंगा होबुरी मोर सळ
ହଁ ଆଜ୍ଞା କାମ ସରିଲା କାମ ସରିଲା ଯାଉଛୁ ମନେ ପକ ଧାନକୁ ଆଲୁ ଖାଇଦବୁ ତମକୁ ଆମର ଦୁଆରି ଆଜ୍ଞା ଜାଣି ପାରିଲେନି କହିଲା କେରଳ ମାଉସ ଜାଗା ଟିକେ ମାଛ ମୁଣ୍ଡରେ କହୁଛି ମାଉସ ଜାଗା ଟିକେ ଦେଇଦିଅ पेड़ी पिठा से मागिना लोग ने पेड़ी पिठा दियो मागिना जा पेटे खाऊ मांस मत चलो अपन खनी पिला में केते मागी लो मु तो पे मेरी मुती किलो मागी को आगुनो हां आगे बस छाड़ी मागे दो ना पेड़ बाहर नहीं पेड़ बाहर नहीं चाबी नाही चाबी हो चाबी ताके देबे हलिया गीत बोला ताके देबे हां बोले हलिया गीत उच्च स्वर आ तोरे बोलियोनी से तू बोली कि तू बोला सारा मासरे हो